दुनिया जा सिंधियो एक मुठ थी सिंध बचायो सिंध जो कौमी आवाज रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पांजी नशरियात में सिंध जी सियासत समाज इक्तसादियात तारीख कौमी उमंगुन ए इखलाकियात मुतलिक सिंध जी हकीकी तर्जमानी कंदे प्रोग्रामन के असरायतो बनाने लाए सिंध जे घण घुरन ए धरती से प्यार कंदड़ अदीबन दानिश्वरन सहाफिन उस्तादन वकीलन ए हर तबके जे मानवारन सजनन के सिंध में शौरी इनकलाब लाए सहकार जो सद दियूं था अचो त गजी सूफिन ए संतन वारी सिंध जो ओज एक मुठ थी वरी वापस आन वाले सफर जा साथारी बन जाऊं एक नए सुबह जी शुरुआत जो पड़ा दो घर घर गोठ गोठ ए शहर शहर ताई पहुंचायो शाल सिंध आबाद ए खुशहाल थिए सिंधी मानू सुख्यो ए सतावो थिए सामिन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ता आऊं आया अवां जो मेज़बान जाफर मेमण इन वक्त आऊं मौजूद आया हैदर चौक ते जिते सिंध यूनाइटेड पार्टी जे तरफा सिंध जे अंदर रिश्वतखोरी दहशतगर्दी ए इंता पसंदी जे हवाले सां जबरदस्त रैली कढण खां पोइ हींअर जलसो थी रहियो आहे ऐं हिन जलसे जी कारवाई साईं इदरीस जतोई साहिबु हलाए रहियो आहे ऐं हाणे मर्कज़ी सेक्रेटरी जनरल साईं रोशन बोरड़ो साहिबु अॼो के जलसे खे मुखातिबु आहे असीं चाहियूं था त हिन प्रोग्राम जी जेका कारवाई आहे सां अवांजी समातुनि ताईं रखूं त सभिनी जी जुरियत खे सलाम आहे जो अॼु हिन दहशतगर्दी वहशतगर्दी रुश्वतखोरी ऐं सभिनी रुकावटुनि खे टोड़े तव्हां जो हिते गॾु थी साबित कयो आहे तव्हां हिते गॾु थी साबित कयो आहे त हिननि वतन परस्तनि जो हिननि क़ौमी कारकुननि जो हिननि सिंध जे आशिक़नि जो रस्तो न सरकार रोके थी सघे न दहशतगर्द रोके था सघनि न रुश्वतखोर रोके था सघनि तव्हांजी जुरियत ऐं तव्हांजी हिमत खे सलाम आहे सलाम आहे सलाम आहे दोस्तो अवां सभिनी खे ख़बर आहे सॼी सिंध खे ख़बर आहे सॼी दुनिया खे ख़बर आहे त सिंध यूनाइटेड पार्टी ॿ महीना पहिरें सिंध मार्च जो सॾु ॾिनो सिंध मार्च करप्शन दहशतगर्दी ऐं मज़हबी इंतिहा पसंदी जे ख़िलाफ़ इहो सॾु 26 फरवरी ते असां कराची में ॾिनो जंहिं लाइ असां सॼी सिंध जा दौरा कया ऐं कराची जे हिकु हिकु सिंधी आबादी उर्दू आबादी सुञाण माण्हुनि वटि दावत खणी वियासीं जितां जेका असांखे मोट मिली त असांखे यकीन हो त लखे माण्हू कराची में गॾु थी इहो फ़ैसिलो ॾिनो हा त सिंध जा माण्हू रुश्वतखोरी जे ख़िलाफ़ आहिनि करप्शन जे ख़िलाफ़ आहिनि सिंध जा माण्हू दहशतगर्दी जे ख़िलाफ़ आहिनि सिंध जा माण्हू मज़हबी इंतिहा पसंदी जे ख़िलाफ़ आहिनि पर सिंध सरकार खे ॾुखियो लॻो त असां हिकु तरफ़ सियासी बगड़ पैदा गॾु कयूं ऐं ॿिए तरफ़ लखे सिंधी अची असांजे मथां अदम एतमाद कनि त इहो हुननि जे मथां आइनो जेको हुयो उन्हनि खे पसंदि न आयो उनजे करे हुननि बदनीयती करे
फरवरी ते 17 फरवरी ते शहनशाह कलंदर सेवण की दरगाह ते दहशतगर्दी जो वाक्य थो उन्हें 14 फरवरी का 144 लागू कर छो तो जी ये धरती रा धनी ये सिंध रा मालिक असा के आईनो देखार न अचन असा सोचो तो हुकुमरानो तासा ये जंग डिगिया ता भली असा जी रस्ता रोक कयो पर अज रस्ता रोक करे देखारियो इन नाशकन जी इन सिंध जे मालिकन जी इन मोबे वतन कारकुन जी रस्ता रोक कयो अज भी ता जके इते कयो आ सरी मीडिया डिठो होंदो त हितो जी बलदिया गटरन जा गट ढक खोले छड़ा हितो जी सरकार कल का वी अस प्रेशराइज कंदी रही तो अस अवां जी हिफाजत जा दावेदार ना न अस हिफाजत कंदी ठीक है हिफाजत न कयो खुदा असानी हिफाजत कंदो असानो खुदा जी जात में यकीन आ बेईमान रुश्वतखोर उन्हें सिंध के मानन के कड़ी उम्मीद आ तवाजी खराब हुक्मरानी जे करे सेवण में शहनशाह कलंदर ते बम धमाको थियो छा तवा इन इल्जाम का बरियल जमा थी सको था कतई न डीआईजी हैदराबाद प्रेस कॉन्फ्रेंस तो करे तो लाल शहबाज कलंदर ते 50 सिपाही तैनात होया पुलिस जा सब इंस्पेक्टर तैनात हुआ आओ खैस पूछण तो चाहें तो ड्यूटी ते घणा 5 जणा ड्यूटी ते हुआ 45 जणा उते जे छोटकू वडेरन जी चौकीदारी में हुआ छाकाण छाकाण तां सभिनी खे खबर आ त सेवण सिंध जे चीफ मिनिस्टर जो शहर आ उते ब्या उन जा छोटकू वडेरा सब चीफ मिनिस्टर पुलिस उन्हनि जे प्रोटोकॉल में आ गरीबन जी हिफाज़त लाइ कोन ई वॉक थ्रू गेट खराब सीसीटीवी कैमराऊं खराब उन्हनि जो ज़िमेवार केरु आहे ऐं जॾहिं वाकियो थियो आहे त सिंध यूनाइटेड पार्टी जा कारकुन सेवण जा मोबे वतन शहरी सिविल सोसाइटी वारा पंहिंजनि कुलनि ते पंहिंजनि रिक्शाउनि ते पंहिंजनि गाॾियुनि ते उन्हनि ज़ख़्मियुनि खे उन्हनि लाशनि खे खणी तलके इस्पताल में विया आहिनि ऐं त हुन रेस्क्यू जो सॼी जेको आहे ज़िमेवारी अदा कई आहे पुलिस 2 कलाकनि खां पोइ पहुती आहे 2 कलाकनि खां पोइ पहुचण खां पोइ उन्हनि रेस्क्यू कंदड़ कारकुननि जे खे थेला ॾिना विया लछियूं हणियूं हुयूं पोइ असांजा कारकुन उते जज़्बाती थी उन्हनि पुलिस खे जेको उन्हनि सबक़ सेखारियो हूंदो उहो पुलिस खे यादि हूंदो ॿिए ॾींहुं जंहिं असां सां सेवण में पहुता आहियूं हज़ारे सेवण जा शहरी ग़म ऐं गुस्से में हुआ असां उन्हनि सां ग़म ऐं गुस्से में शरीक थी जहाज चौक ते धरणो हणी वेही रहियासीं असांजो मुतालबो कहिड़ो असांजो मुतालबो इहो हो त मुलविस पुलिस अहलकारनि खे हटायो वञे इहो मुतालबो सिंध जे वॾे वज़ीर खे पसंदि कोन आयो ऐं हुकुम ॾिनई त हुननि खे आसू गैस जा शोला आणो ऐं तव्हां सॼी दुनिया ॾिठो हूंदो सिंध ॾिठो हूंदो त असां आसू गैस जा शेल खाईंदा उतां असां वियासीं असांजा कारकुन बि ज़ख़्मी थिया ऐं पोइ असां आसू गैस जा शेल खाधा पोइ अॼु ताईं मां सम्झा थो मीडिया जे दोस्तनि या सिविल सोसाइटी जे माण्हुनि खे ख़बर न हूंदी त सेवण शहर जा 22 माण्हू शहीद थिया हिकु घर मां 6 जनाज़ा कयां ॿिए घर मां 9 जनाज़ा कयां को बि सरकार जो अमलदार न चूंडियल पीपीए जो निमाइंदो हुते पहुतो असां कारकुननि लाशा ॾे लाशनि खे कंधारी हुननि जे जनाज़नि में शरीक थियासीं सरकार खे इहा ॻाल्हि न वणी सरकार खे इहा ॻाल्हि बि न वणी त हीउ जनाज़नि खे लाशा छो ॾियणा आहिनि हीउ ग़रीबनि जे ॾुख में शामिलु थियण छो आया आहिनि
उन असा गोल्डन गेट से वही धरणो आयो असा चयो तो प्राइम मिनिस्टर बचे वडो वजीर बचे उन मुतालबो क्यों तो मुलविस जिम्मेवार पुलिस एहलकार अस्पताल में न मौजूद डॉक्टर से फौरी कदम खजे तो न वजीर आजम साहब लथो न चीफ मिनिस्टर लथो परवाज में उडामंदा रहा मानू दिसंदा रहे ही तमाशो आ ही जुल्म आ ही ज्यादती आ वडो वजीर ऐलान तो करे असाजे मुतालबे का पो तो जेके शहीद थी विया उन्हें पंद्रह पंद्रह लख रुपया मुआवजो दींदी तीन के खबर आ तो लिस्टू केंजे बंगलन ते पेजू ठहन उहा जकी जिन जके शहीद थिया वान वो मुआवजो पंजन चमचन वाटन जे जरिए सा उन्हें मानुन के दिनों दो वे जके शहीद ही को उन्हें मां चाहा तो जुडिशियल क्वारी इंक्वायरी करे खबर पे तो केतरा शहीद उन्हें जिन लिस्टू ठही वन ही इंतिया ही जुल्म हाने सिंध जा छह करोड़ मानू उन्हें सोचणो आ सिंध रे छह करोड़ मानुन के सोचणो आ तो छह सौ खानदान जके सियासी जानवर जिन वट मानुन जी भलाई जो को तसवर कोने रोज दिसना हूं तो भाई ही वडेरो पीपी में ही वडेरो पीपी में ही वडेरो पीपी में बलिदान वडेरा गड कयो पर सिंधु जा आशिक ताजे हर मोर्चे ताजा मुकाबलो कना मदामत कना हाँ सिर्फ बंदी थी चुकी आ एक तरफ गद्दार है सिंधु हूं बे तरफ मोबे वतन सिंधी हूं उनको मुकाबलो थो सिंध के छह करोड़ मानुन के सोचणो पवो तो असा इन छह सौ खानदान में कि जान छू जे बगड़ बनजी सिंधी मानुन जो रत पीण ला वही रहा सिंधी मानू शानदार रिवायतन जा अमीन आन सिंधी मानू दहशतगर्दी के खिलाफ आन सिंधी मानू अमन जा पैंबर आन सिंधी मानू साईं जीएम सैयद जे इन फिक्र फिलसफे जा हामी आन तो तरक्की बनी आदम तरक्की बनी आदम अमन आलम ही सिंध के बचाए सके तो बो को नजर कोने बो को फिक्र कोने जो को सिंध के बचाए खसूसन आ उर्दू मीडिया के अपील कंदुस ताजो को इज्तमा आज का यह इज्तमा आपकी कैमरा देखे शायद आवाम इतना है जो आपकी कैमरा की आंख में ना सके ये बदनीति होगी अगर हमें इग्नोर किया गया अगर हमें रास्ता रोका गया अगर हमारी आवाज नहीं सुनाई गई तो हम समझते हैं कि आप भी पीपुल्स पार्टी की करप्शन के भाईवार हैं और हम समझेंगे कि आप भी उन दहशतगर्दों की शायद हिमायत करते हैं उसलिए हमारी आवाज दुनिया तक पहुंचनी चाहिए कि यह सिंध के लोग मोबे वतन हैं यह सिंध के लोग दहशतगर्दी के खिलाफ हैं यह सिंध के लोग उन करप्ट लोगों के खिलाफ हैं जो सिंध को लूटने चाहते हैं तो सभी की वही मेहरबानी या नमारन रीत जो सेण मटाइन सोन ते अची उमर कोट में आऊं कंदिस कान कुरीत पखन संधी प्रीत आऊं मारी सी नमटिया इनन सिटन सा गडा दावत खिताब निस सिंध यूनाइटेड पार्टी लेडीज विंग जी सरबरा अति समरीन बुट्टो के पान अचे आई नाजीम अली शान रैली के खिताब करे मिट गया फिरौन भी शिद्दत भी नमरूद भी आज उनका नाम लेवा है कोई मौजूद भी आज फिर जुल्म सितम से हर कोई बेजार है आज फिर शैतान से
چاہتی ہوں جو کہ باہر ملک بیٹھ کر میرے سندھ کو کھا رہا ہے، میرے سندھ کے نوجوانوں کو کھا رہا ہے۔ لیکن میری پیاری سندھ دھرتی پر ظلم کی انتہا ہو گئی ہے۔ ان کرپٹ اور بدعنوان حکمرانوں نے آپ لوگوں کے خون پسینے کی دولت سے نہ صرف پاکستان میں بلکہ باہر کے ملکوں میں بھی تجوریاں بھر لی ہیں۔ اب ہم تماشائی نہیں بنیں گے، اب ہم تماشا نہیں دیکھیں گے، اب ہم ان کو تماشا دکھائیں گے۔ اور آج بھی ہم ایس یو پی سندھ یونائٹڈ پارٹی کے غیور بھائیوں اور بہنوں، محترم سائی جلال محمود شاہ کی قیادت میں ہم اور آپ اپنے سندھ کو بچانے کے لیے نکلے ہیں۔ میں کہتی ہوں زرداری، تو کیا ایک پہ بھاری ہوگا؟ یہاں پورا سندھ تجھ پہ بھاری ہے، یہاں پورا سندھ اپنے آج کو نہیں اپنے کل کو بچانے کے لیے قربان ہونے کے لیے نکلا ہے۔ میں کہتی ہوں ایک زرداری کا ذرا سا جلسہ ہو یا کوئی اس کا بیٹا بلاول تقریر کرے یا اس کی بیٹی، تو پروٹوکول کی 17-18 گاڑیاں نکل جاتی ہیں، سیکیورٹی حصار و حصار ہوتی ہے۔ تو یہاں سندھ نظر نہیں آتا؟ یہ عوام نہیں ہے، یہ خواتین نہیں ہیں، یہ بچے نہیں ہیں۔ لیکن پھر بھی ہم کہتے ہیں مارنے والے سے بچانے والا بہت بڑا ہے۔ ملاؤں نے نوجوان نسل کو گمراہ کر دیا ہے، انسانیت کا قتل کر دیا ہے۔ لہذا ہمارے اسلام میں مذہب میں کوئی قتل و غارت کی بات نہیں ہے۔ اسلام تو بھائی چارے کا سبق دیتا ہے، اسلام تو محبت و امن کا سبق دیتا ہے۔ آج ہم یہاں بیٹھ کر یہ ثبوت دے رہے ہیں کہ سندھ کے لوگ اپنے آپ کو بچانے کے لیے کوئی تشدد نہیں چاہتے، کوئی لڑائی نہیں چاہتے، ہم صرف اپنا حق مانگنے کے لیے نکلے ہیں، کرپشن کا خاتمہ کرنے کے لیے نکلے ہیں، دہشت گردی کو ختم کرنے کے لیے نکلے ہیں۔ اور آخر میں میں اپنے قائد کے لیے یہ ضرور اشعار پڑھوں گی، کیونکہ تگو دو میرے قائد کی سائیں جلال محمود شاہ کی ہے۔ مجھ کو ہے زیب کہاں خواہش دولت کرنا، میں مسیحا ہوں میرا کام ہے خدمت کرنا، اپنی دھرتی سے محبت مجھ کو لوگوں سے ہے پیار، میرا ہر گاؤں تو یورپ ہے حسین اے یار، کس لیے چھوڑ کے اپنوں کو میں جاؤں اس پار، اپنے جذبہ ایمان کو گواؤں کیسے۔ شکریہ۔ ناظرین، عالیشان ریلی میں سندھ یونائٹڈ پارٹی کے مرکزی اگوان سائیں ڈاکٹر پیر خلیل جان سرندی کے پہنچنے دل کے گرہن سے بھلی کار چاہوں تھا۔ جے توں وڑندے ماریو ویندے، جے توں وڑندے ماریو ویندے، ہن وستی تا واریو ویندے، دودا توں جو ساتھ ویندو پر مانو جو ویسا نہ ویندو۔ انہی تاریخی سٹرن سنگر اور دعوت خطاب لیندس راورت سن سائن جی ایم سے جی یونیورسٹی جو سالیہ کارکن ڈاکٹر دودو مہری۔ محترم سائن جلال مہمود شاہ صاحب، ہی سندھ کے چھا تھی ویو آ، ہی سندھ کے چھا لگی ویو آ، ہی سندھ نہ ہوئی، سندھ بھی آ، سندھ تعارف بھی آ، سندھ تو سنانت بھی آ، ہی آسادہ تا چھا کرنا چھڑی آ۔ ہن ملک میں ہی سندھ محمد ہاشمی ٹھٹوی دی سندھ، ہی سندھ مولی علی محمد مہری دی سندھ، ہی سندھ عبدالرحیم گروڑی دی سندھ۔ مون موہ تاں دے بزرگن کے ڈٹھو یار دے ویڑن وچ چھترن تے شاگرد بیٹھا گوٹما پھکر پنجے تو جن پنجے تی لسی پنجے تی بار پڑھتا بار عالم چنتا دویا عالم تھی نکلنتا ائی ونی امن جی گھر تا کن۔ ہی سندھ کا چھا تھیو، ہی اسا جی سندھ ہی ہوئی،
हे संत मोहन ठटवी जी सिंध आ हे संत शाह लतीफ जी सिंध आ हे सतल जी सिंध आ हे बैकस जी सिंध आ हे बदल जी सिंध आ हे संत जान जीरल जी सिंध आ हे परम सिंध आ जे सिंध के ता कयो छाए तज अवा सिंध जेका अज दहशतगर्दी में करप्शन में फुलट में बदमनी में आउं हिते 1974 में आयो आहियां 1974 में गरीब कारकुन गरीब नवाज पुटे लथो पोस्टर ते चढ़ियो अस्पताल वियो एरएमसी वियो लखत के मेडिकल कॉलेज वियो अज असीं अला कहिड़े इलाके में बीठा आहियूं उहा कोस्टर बीठी आहे उहा गरीब नवाज पुल आहे उहा अस्पताल आहे उहे गरीब माण्हू उहे गरीब धका पिया कनि उहे माण्हू माण्हू ईअं पिया कनि असांजो ई शहर आहे असांजो ॿारनि तबाह असांजा शहर बहिरान असांजो कैपिटल तबाह असांजो जेका हालत आहे असां असांजा बच्चा असांजो 70% माण्हू जंहिंजे छा आसमान आहे पेरेंट ज़मीन आहे न हुनखे बाथरूम आहे न हुनखे स्कूल आहे न हुनखे तालीम आहे न हुनखे स्लैट आहे न के हेल्थ आहे न के का सहूलियत आहे हीअं ग़रीब हीअं मिस्किन हीअं हीअं माण्हू वेचारा निधड़का लावार जेके हिते गप्पा दिल कलंदड़ दरगाह ते अॼु हुते बि बम न था कनि हे धमाके जी न आहिनि हे धमाका हंडा विया हे प्लान कया विया हे घुराया विया हिनखे रस्ता ॾिना विया ऐं पछाड़ी वारी गाॾियूं पहुचियूं वञनि वरियो वरियो अचो अचो फोटू कढाइनि अचो अॼु लाशन ते अचो बीहनि अचो वरी लाशन ते अचो रुअनि असांखे तव्हांजे रुअण खे सुञाणो था जेकॾहिं तव्हां ईअं हुजे हा नूरानी बम धमाको लॻो कलंदे दरगाह ईअं पई आहे बहरहाल अॼु सिंध सुबंदी थी रही आहे ज़ात वॾेरो छाजे लाइ हिकु पार्टी में शामिलु थिए उहो सिंध खे हुननि ईअं ॾिठो आहे जीअं मैल जानवर जेको हूंदो आहे जीअं अयास थियो आहे कराची ॾिठो ॾींहं थिया मुंहिंजे ते मखियुनि जा भेड़ ॾिठमि उहो सिंध खे ईअं सम्झनि था जीअं मैल जानवर खे कुता ॿिला खाईंदा आहिनि हे कुता ॿिला हे माण्हू बचल खुचल सिंध खे गॾिजी खाइण पटण घुरनि था उनजो केरु मुक़ाबिलो कंदो हे असांजूं भेणूं हे असांजूं अॼूं हे असांजा माण्हू हे ज़रूरत माण्हू हे बाहिमत माण्हू हे ॻाढ़ा झंडा खणी ईंदड़ माण्हू हे जेका खन में ख़्वाबु खणी ईंदड़ माण्हू हे हिमत कंदड़ माण्हू हे चोक सजाईंदड़ माण्हू हे बिना पैसे माण्हू ईंदड़ माण्हू हे कुंग सॼे ते ईंदड़ माण्हू हे आवाज़ में आवाज़ मिलंदड़ माण्हू हे सिंध बदिलाईंदा हे दुनिया बदिलाईंदा पंहिंजे पाण खे बदिलाईंदा करप्ट माण्हू खे दफ़न कंदा न दुनिया ठाहींदा न सिंध ठाहींदा हू आॾी ढाल मटारनि था हू रावत मरंदे मारनि था आख़िरत तंहिंजे रग रग में ऐं कंध झुकाइण खाक में हू कंध कपाइण चाहिनि था ऐं देसी सीनो साहिनि था पी जेसी जाम शहादत जो हू कनि था सिंधड़ीअ खे सजदो मां मरंदे ताईं वार कंदुसि ऐं धारियुनि जा सिर धार कंदुसि ही कंध बुलंद ते आजेसी हू पेर धरींदा कीन तेसी छल जी चल जे कंहिं कार अचे छल हुन ते काब न मयार अचे छल हुन ते काब न मयार अचे इन्हनि सिटनि सां गॾु आऊं दावत ख़िताब ॾींदुसि सिंध यूनाइटेड पार्टी जे मर्कज़ी सीनियर वाइस प्रेसिडेंट सैयद ज़ैनुल आबदीन शाह साहब खे त पाण चई अची ख़िताब करे नारे सैयद नारे सिंध नारे सैयद नारे सिंध असां ही इतिजाज करे मुल्क जे एस्टेब्लिशमेंट खे मुल्क जे ॿियनि सूबनि जे अॻवाननि खे सॼी सिंध जे माण्हुनि खे ऐं सभई सॼी दुनिया जे पुरम शहरनि खे सॼी सिंध में रहंदड़ सॼी दुनिया में रहंदड़ सिंधियुनि खे सभिनी खे हीउ जेको 70 सालनि में हिन 70 सालनि में पाकिस्तान जी रियासत जंहिं नमूने सां मुल्क जी हुकुमरानी कई आहे जंहिं नमूने सां सियासत कई आहे उन्हनि खे ख़बरवार था करियूं
छुट्टा जिए जिए 20 साल अगे महाराज खालिद चयो हो 1997 में तो मुके 20 साल का पो पाकिस्तान जो नक्शो दुनिया ते नजर न तो अचे यो छाजे करे इन करे न तो को हुबल वतन ना हो पर होना यो बुधायो त जै तरफ ए जेड़े नमूने सा ता मुल्क के हलाए रहे आयो यो यकीनन तबाही ए बर्बादी तरफ तिंदो रियासत हिता जी हुकुमरानी हिकड़ो अध पाकिस्तान फौज सिदी नमूने सा कईया सिदी नमूने सा कईया ए बाकी वक्त बाकी वक्त पंजे दलाल हुकुमरानन दलाल हुकुमरानन जे जरिए कया मुल्क ठाण मेल पहरे 10 सालन में जै नमूने सा मुल्क हलाए वो हर 6 महीने हुकुमरानन जी तब्दीली पहरे 20 सालन में पाकिस्तान ठहण वक्त जेके ईमानदार बाकिरदार ए सीनियर सियासतदान हुआ उन्हें के जेल सियासत पे बंदिश विधी वही साईं जीएम सैद हुए खान गफ्फार खान हुए अदु समद अचकज़ई हुए होस बख्श बिजन जो हुए एकड़ी वही मियां इफ्तखारुद्दीन हुए सिंध पंजाब सरहद बलोचिस्तान में जै नमूने सा सियासत जे एवज सियासत जे एवज दलाल सियासतदानन जी हिकड़ी फौज ठाई वई कुछ वक्त सिंध में सिंधन हुकुमरानी कई पर केड़न अयूब जे कुखमा भुट्टो पैदा थियो ज़ुल्फ़िकार भुट्टो ऐं ज़िया जे कुखमा मोहम्मद खान चूने जो पाकिस्तान पीपुल्स पार्टी अयूब ऐं ज़िया जी ऐं मुस्लिम लीग अयूब ऐं ज़िया जी पैदावार आहे यानी मुल्क ते सदाई साज़िशुनि जे ज़रिए हुकुमरानी कई वई आहे ऐं मुल्क जी दाख़िली ऐं ख़ारिजी पॉलिसी मुल्क में दाख़िली त तव्हां इहो कयो सियासी इदारनि खे मुस्तक़िम न करणु ॾिनो अॼु ताईं उन खां पोइ जॾहिं फ़ौजी हुकुमरान आणियो था त पंहिंजूं ऑफिसूं ज़िलनि में खोलियो वेठायो ऐं पाथारीदार ऐं काटकू ऐं चुट वग़ैरह जेके तव्हांजे पेरनि में ख़िदमतूं कंदा था वतन उन्हनि खे सियासत जे ज़रिए असांखे गश्त था ॾिसो त आईंदा हुकुमरानी केरु कंदो 70 साल में साज़िशी अनासर और वो सियासी पार्टियां जिनको आप सर्टिफिकेट दोगे जिनकी पीठों में मोहरें लगाएगी जीएचक्यू आया वो सियासत करेगी आज हम इसलिए आए हैं कि मुझे हमें मालूम है कि आपका छाटू आपका काटकू आपका दलाल जरदारी आज सिंध के वडेरे जो सिंध की गुलामी के बायस है और करप्शन यकीनन असां समझो तो करप्शन ला ही वडो कम तो थे ए नैब आई या एफ आई आई एंटी करप्शन आई 100 इदारा आया वडा वडा नाला जजन जा आया पर थियो छा यानी भले होदे बि अमल हुजे भले पना मां हुजे पर ए त थियूं कल जूं ॻाल्हियूं ए त आहिनि अञा कोर्ट जे अंदरि मामला जेके कोर्ट हल कंदी पर मियां ज़रदारी ऐं हुनजी टीम मियां ज़रदारी हुनजी टीम जंहिंजा स्विस अकाउंट खरबनि डॉलरनि में जंहिंजा लंडन में इंग्लैंड में सरे महल जेके ज़ाहिर थियल पाकिस्तान जे एजेंसियुनि ऐं तहक़ीक़ी इदारनि जे ते आयल ही जेको सिंध खे खपायो अथसि पोयनि 9 सालनि में ठटे खे खपायो अथसि 5000 एकड़ कराचीअ खे खपायो अथसि 5000 एकड़ जामचोरे खे खपायो अथसि हैदराबाद खे खपायो अथसि सिंध जे वसीलनि खे जो सौदो कई यकीननि सिंध जो सौदो इन ज़रदारी खे जेकर तव्हां ईअं छुड़वा छॾींदो तव्हांखे को ऑपरेशन न कंदो छो त हू तव्हांजो दलाल आहे 2004 में तव्हां सां गठजोड़ करे तव्हां सां ठाह कई हाणे अॻिते हू कहिड़ो किनू कमु करे सज़ा न ईंदी यकीननि जेकॾहिं
سیاستدانن کے بےمان سیاستدانن کے بےمان کامورن کے جیل بھی ہو نہ کہو ہو ان جو ملکیتوں نیلام نہ کہو ہو انن کے سیاست انن تے بندش نہ ودی وئی جنے امانت میں خیانت کیا بس 7 سال قائم علی شاہ اچھی سندھ کے لٹے پھرے سہیوں کرے ہو ہان وری انہیں جو سکسیسر مراد شاہ او انہیں دھندے تے لگو پیو جن کے حلال حرام جی تمیز نہ ہو جے اقربا پرور ہو جے ریاست میں اساں جی سندھی قوم کے مضبوط کرنے دے بجائے اساں جے ہی نام نے سندھ جا اوے مانو جے کہ اساں جے قومی شرازے کے ہی متحد سندھی قوم جے میں سندھی گلائیں دا رانتا اردو گلائیں رانتا پٹھان پشتو گلائیں دا رانتا پنجابی گلائیں رانتا مارواڑی گلائیں دا رانتا کچھی گلائیں دا رانتا یعنی الائے کیتری مولیوان جے کہ سب چنتا سی سندھی قوم ایوں انہ جے لا تو کمپیو کر انہ کے برہنہ جو کمپیو کری ائیں سردار ہتھ سان پیدا پیو کری انہن کے حکومتی اختیار دے مانن کے انہن برادر نے ذاتن کے قوموں چاہی انہن کے چاہو تو ونی کرو سندھ کے ورائیو ائیں 2000 پر یاد کر چھت 2012 میں بھی تو ایم کیو ایم ساملی سندھ کے انتظامی طور پہ ورائن جو فیصلو کیو ان وقت پہ سنما تو کے چیلنج آئے ہو اج وہ تو کے چیلنج کروں تھا تو تو سندھ کے ورائندے تو تو ادھر نہ راندے اساں ٹھیک ہے نئی تاریخ لکھنے کی کوشش پہ کریوں وہ تاریخ یہ ہے تو اے جگہ بٹے ہزار بہمان سیاستدان ہیں اے بٹے ہزار جگہ بہمان کامور ہیں بٹے ہزار بہمان ٹھیکے دار ہیں انہیں 8000 مانن جن سندھ جے سندھی قوم کے غلام بنائے رکھیو اسانی سیاست کے یرغمال بنائے رکھیو ائیں ریاست سان گٹھ جوڑ کرے الیکشن کے مذاق بنائے چھڈیو انہن دے خلاف اسیں سندھ دے غریب مانن بہنن بارن 5 کروڑ مانن سان مخاطب ہو تا اچو انہن ابن غدارن کے لوڑے ہیں بس کریو انہن سندھ میں 70 سالن جی محرومی آ جن جو تاں کے ڈاکٹر دودے کہو تا جا بنیادی شین کھا اساں جا محروم ہوں صاف پانی کتھاں چے صحیح تعلیم کتھاں چے ہتاں انیا بجلی جو معاملو نبرے نہ اساں پاکستان دے وفاق میں رہن چاہیوں تھا اسی پاکستان دے وفاق جو حصہ آئیوں انیا اساں جی قوم ایک ہی صدی میں جتے دنیا ونی سیارن تے پہنچیا اوتے انیا اساں جا غریب مانو انیا بنیادی ضرورتن کھا انیا محروم ہیں ان کرے یا تبدیلی اسیں ہتا سندھ دے مانن دے ذریعے آندا چاہیوں پان سب رگو ارادو کریو سندھ یا نہ اے جکا یا ہزار وڈیرن سرداراں نے پیرن جیا اے جکے دلال سیاستدانن جیا یہ جکا سرپرستی ا یو چھڈیو یا سیاستدان جکے کاٹکوں تے ہی جو کرسی تے کڈن تھا کاٹکو ہی جو کرسی تے کڈن نکیرن کاٹکو یہی سیاستدان ہے پیر سردار پیپلا بیوکر ہی جو کرسی تے کڈن تا کاٹکو چھاوا تن متھا بھوتار جی سو یا چھاوا بھوتار جی تاں جا نکرندی اے جکے بدنامی زمانان مانن کے ونی انہاں جو چہرو بدھایو تا اے بےمان سیاستدانن سندھ کے ورائن وارا سیاستدانن سندھی قوم کے برائن والا سیاستدانن سندھی مان کے غلام کرن والا سیاستدانن انہن ماں چھٹکارو وٹھو ائیں نئے رت کے نوجوان کے اسان دے بہنوں کے سبنی کے اگیاں اچھی انہن دے ساموں تھی ائیں جو مقابلہ کرے انہن کے لوڑے بس کناسوں رگو ہی جے کے مانو آیا ہو ایک سال محنت کرو ونی مانن میں جہاد لا تیار تھیو سندھ جو جہاد جکو سندھن کے ستن جی غلامی اماں آج پہنچی ہاری دو ہی وڈے راشائی ہی اسٹیبلشمنٹ انہیں جے زیادتن نے نانصافن کان آزاد کرائیں دو پر انہیں جے لا جیہاں لطیفہ چیوان تا ساجن سوہ سرت وکھائیں بے جو گھنو چا ساجن محبوب جو جا سوہ سرت وکھائیں بے جو گھنو پر کہے جنہیں ہتاں رکھی
जिन हितां खणी हुत तिन रखियो से रसियूं पण हितां खणी हुत माण्हुनि में निकिरी वञो वञी पंहिंजी तबलीग करियो ऐं वरी तहरीक लाइ तयारु थियो इनशाला 21 सदीअ में नई सिंध ईंदी जेका साईं जीएम सैद जे ख़्वाबनि जी सिंध हूंदी जेका जंहिंमें असांजो ग़रीब अमीर जो फ़र्क़ु न हूंदो असांजो हर माण्हू पैसे जी रांदि ते सियासत न थींदी ऐं असांजो ईंदड़ नसुल दुनिया जे पहिरें नंबर अमेरिका बरतानिया जापान जे कुलो कुल मिलाए असांजो ईंदड़ नसुल उन लाइ गॾु हुकुमरानी कंदो महिरबानी जीअं सर हाणे आउं गुज़ारिश कंदुसि सिंध यूनाइटेड पार्टी मर्कज़ी डिप्टी सेक्रेटरी साईं इदरीस चांडो साहब खे त पाण तॾहिं अची क़रारदादूं पेश कनि आऊं क़रारदाद पढ़ंदुसि पोइ हथ मथे करे उनजी मंज़ूरी वठंदा आहिनि सिंध जे आवाम जो ई मेड़ाको सम्झे थो त सिंध केतिरनि सालनि खां करप्शन जे बदतरीन राज हेठि आहे पीपी ऐं सिंध हुकूमत जो रिश्वतखोर टोलो गुज़िरियल 8 सालनि खां सिंध जा वसीला लुटे ऐं फुरे रहियो आहे जंहिं करे सिंध जा समूरा इदारा ग़ैर फाल ऐं सिंध जो मुआशिरो तबाह थी रहियो आहे रिश्वत जी रोकथाम जा वारा सभु इदारा वक़्त जी हुकूमत जे आॾो बेवस आहिनि अफ़सोस इन खां पोइ सिंध यूनाइटेड पार्टी अॼु खां सॼी सिंध में रिश्वत गर्दी जे ख़िलाफ़ अवामी बग़ावत जो सॾु ॾिए थी तव्हांखे क़बूल आहे नंबर ॿ सिंध जे अवाम जो ई मेड़ाको सिंध में वधंदड़ मज़हबी इंता पसंदी जी मज़म्मत कंदे सम्झे थो त सिंध सभिनी मज़हबनि जी जनम भूमि आहे जंहिंमें सूफियाणे तशख़ुस खे तबाह करण लाइ मज़हबी इंता पसंदी खे हथी वठराई पई वञे असीं अॼु मुतालबो करियूं था त रियासत ऐं मज़हबी मामलनि खे अलॻि करे हर क़िस्म जी मज़हबी इंता पसंदी ख़िलाफ़ु सख़्त कार्रवाई कई वञे क़बूल आहे दहशतगर्दी मज़हबी इंता पसंदी जो नतीजो आहे ऐं रिश्वतखोरी दहशतगर्दी जी सहूलतकार आहे दहशतगर्दी जा वाकिया सिंधी अवाम खे ख़ौफ़ में मुबतला करण लाइ कया पिया वञनि त जीअं सिंधियुनि जो क़ौमी किरदारु उभरी न सघे सिंधी अवाम अमुन पिसंद ऐं अमुन में यकीन रखे थो अॼोको ई मेड़ाको सिंध जे में थींदड़ दहशतगर्दनि जी ऐं दहशतगर्दी जी मज़म्मत थो करे सिंध हुकूमत जी नाली ऐं रिश्वतखोरी सिंध खे दहशतगर्दनि लाइ आसान निशानो बणाइण वारो खितो बणाए छॾियो आहे असीं गवर्नमेंट जी इहा मज़म्मत था कयूं क़बूल आहे अॼोको ई मेड़ाको सेवण शहर में लाल शहबाद कलंदर जी मज़ार ते ख़ुदकश हमले जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत करे थो 90 खां वधीक शहादतुनि ऐं 500 खां वधीक आम माण्हुनि जे ज़ख़्मी थियण ते दिली सदमे जो इज़हार करे थो सेवण जो वाक़िए जो ज़िमेवार सिंध हुकूमत खे सम्झे थो ही ऐवान ही मेड़ाको सेवण वाक्य जो ज़िमेवार सिंध हुकूमत खे सम्झे थो छो त मज़ार जी सिक्योरिटी लाइ 50 अहलकार मुक़ररु हुया जंहिंमां 45 ग़ैर हाज़िर हुया ॿिए तरफ़ सेवण इस्पताल में 90 मुलाज़िम ग़ैर हाज़िर हुया जंहिंजे करे शहादतूं ऐं ज़ख़्मी वधीक थिया असीं सम्झूं था त सिंध हुकूमत अवाम जी जान ऐं माल जी हिफ़ाज़त करे न सघी आहे उन जे करे असीं मुतालबो था कयूं त अहिड़ी हुकूमत खे घर वञणु घुरिजे क़बूल आहे थी वेंदा हिन भूअ ते बम्बट बम्बट थी
एक दिन अचानक प्रगट थी हुपा जो बारण बारींदा हुपा जो बारण बारींदा आई गट किचन जा गारींदा आई गट किचन जा गारींदा आई गट किचन जा गारींदा इनन सिटन सगदा दावत खिताब दिस सिंध यूनाइटेड पार्टी के मर्कजी सदर कायदे इंकलाब रूए इंकलाब सैयद जलाल महमूद शाह साहब के दादे ही अची खिताब करे नारे सैयद नारे सिंध मुझी धरती जो को भी गुनाहगार न बख्शो वो को भी गासिब को भी गद्दार बख्शो न वो रूप रैबर जो वी हाँ रैजन कोई जागी उठो है हाँ भलारन जो वतन सिंध यूनाइटेड पार्टी जा मरकजी उहदेदारा सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी जा मेंबर मुझू भेनरू अदियों अमाऊं मुझा दोस्त सजी सिंध का आयल मुअज़्ज़िज़ मोहबे वतन दोस्त अस्सलाम अलैकुम जीए सिंध अज जो जलसो 26 फरवरी जो प्रोग्राम जो अज हैदराबाद में थी रो यो कोई इतफाकी ना है असो ब महीना अग में थल प्रोग्राम हो पर असे दोस्त रोशन बुधायो ये प्रोग्राम पहले कराची में लिखा गया रखा गया था ये प्रोग्राम उसका आधा भी नहीं है क्योंकि इस वक्त इसमें कराची की ज्यादातर शिरकत नहीं है लेकिन हुकूमत वक्त हुकूमत सिंध की तरफ से 144 का कलम लगाया गया बंदर रोड पे और शहर फैसल पे आप कहीं आ जा नहीं सकते दहशतगर्दी का खतरा है यकीनन सेवन में जो वाकया हुआ वो दहशतगर्दी का था उनको बहाना मिला पर उन्होंने वो 17 तारीख को वाकया हुआ इन्होंने 14 तारीख को नोटिफिकेशन निकाल दिया इसका मतलब क्या है इसका साफ मतलब है बदनीयती हम मजहबी इंतहा पसंदी दहशतगर्दी के खिलाफ आवाज उठा रहे हैं इससे सबसे ज्यादा नुकसान तो हुकूमत वक्त को होता है तो फिर आपको क्या खतरा है लेकिन चूंकि रिश्वत सतानी से वो डरते हुए हैं अपने किए हुए से डरते हैं वो रिश्वत हो रहे हैं रिश्वत सतानी से कि हमारे ऊपर कोई उंगली ना उठाए लेकिन उंगली हम आज भी उठाते हैं रिश्वतखोर को हम हाजी नहीं करेंगे हम रिश्वतखोरी कहेंगे हमने असांजा नौजवान केतरा मायूस थिया त शायद कराची में न थियो अलाए छाए सियासत में जी अगर का ॻाल्हि न आहे जी अगर आहे असां हिकु कदम पोइ ते हटायो आहे त 4 कदम अॻिते वधाए सघूं था असां हिते असां हिन बुराई जी जड़ जंहिं सॼी सिंध जी तबाही जो सामान आणे छॾियो आहे शहर असांजा वीरान आहिनि अॼु बि हिन रोड तां आया आहियो त गटर भॻा पिया आहिनि ऐं पाणी पियो वहे इहो हैदराबाद जी हालति न आहे इहे कराची की बि हालति आहे हैदराबाद की बि हालति आहे ठटा की बि हालति आहे कश्मोर कंदकोट की बि हालति आहे जेकोबाद की बि हालति आहे इसका मतिलबु क्या है त
کرپشن کرپشن بدعنوانی اور انہوں نے اپنے حرام خور افسرانوں کو بٹھا دیا ہے کہ وہ جا کے بیٹھ کے کرپشن کریں گے اور پھر سیاسی نمائندوں کو بھی کرپشن پہ لگا دیا ہے کہ آپ مقابلہ کرو کرپشن میں. اج سندھ جی عوام تاں دوستن تاں بھاورن تاں بھینرن ہیترے تعداد میں اچھی جائیں رشوت ستانی آئیں دہشتگردی انتہا پسندی جے خلاف آواز اتاریو انہیں اساں جی دل کے ہیڈو وڈو کرائی چھڑیو آئے. پاکستان کو میں آپ کو بتانا چاہتا ہوں کہ پاکستان کو خطرہ قوم پرستوں سے نہیں ہے, رشوت پرستوں سے خطرہ ہے. جو رشوت خور ہیں, جو دہشت گرد ہیں, جو انتہا پسند ہیں, قوم پرست تو وطن پرست ہیں, محب وطن ہیں, اپنی زمین سے پیار کرتے ہیں, اپنے زمین کے رہنے والے لوگوں سے پیار کرتے ہیں. لیکن یہ رشوت خور, ان کا ایمان, یہ سب کچھ رشوت ہے, سب کچھ بے ایمانی ہے, ان کی وجہ سے ہی ملک کو نقصان پہنچا ہے. آؤں پینجن ان دوستن کے بھی اشار کرن دو چاہیاں, بابا سائیں جی ایم سید قوم پرستی جی جکا بھی ڈیفینیشن ڈنی انہیں سے گھر عدم تشدد جو فلسفہ گڈ ہے جے کو چوے تا ہوں سائیں جی ایم سید جی قوم پرستی کے قبول تو کریاں تو پر عدم تشدد کے قبول نہ تو کریاں تو وہ یقیناً گمراہ تھی ویندو, وہ گمراہ تھی ویندو, انہوں کے مس یوز کہو ویندو. آسی ہم نہیں چاہتے کہ ہم کسی کا پراکسی بنے, ہم نہیں چاہتے ہیں کہ ہم کسی کا باز, ہم اپنی زمین سے محبت کرتے ہیں, ہم کسی کے ایجنٹ نہیں ہیں, ہم اپنی زمین سے پیار کرتے ہیں, اپنے لوگوں سے پیار کرتے ہیں. سوچ جو فرق آئے اساں میں ہیں حکومت میں حکمرانن میں بنیادی طور پہ سوچ جو فرق آ. ہکڑا مانو ہی دھریوں ہی حکمران سیاست کے پہجو کاروبار تھو چون چون تھا ان میں جترا پیسہ لگائے با اوترا کمائے با اے مال غنیمت سمجھی حکومت اچھی سندھ جی دولت کے مال غنیمت سمجھی جی دھارن اچھی جلگاروں کرے لٹیو یہ لٹین دا اساں سیاست کے بہترین سماجی خدمت جو ذریعہ سمجھوں تھا بہترین سماجی خدمت جو سمجھوں تھا اسی سمجھوں تھا کہ سیاست آئی مانو جی سماجی خدمت جو ذریعہ انہیں جی سوچ میں یہ فرق آئے ہی مانو ہر مانو جو مل کٹھو بیٹھا ہیں تو انہیں جی ایتری قیمت آئے انہیں کے ایترے میں خریدار کبو خرید کرے انہیں کے استعمال کرے کبو اسی چونتا ایماندار سیاستدان ہوجے یا حیادار عورت ہوجے انہیں جو کو بھی ملک کھولے انہیں جی خرید نہ تو کرے سکتے انہوں نے جب سے حکمرانی کی ہے سندھ میں مستقل رہنے والوں کو آپس میں لڑا کے سیاست کی ہے
سندھی اور اردو بھائیوں کو آپس میں لڑا کے ہمیشہ سیاست کی ہے، ہمیشہ حکمرانی کی ہے۔ ہم سمجھتے ہیں کہ ان کے درمیان مستقل بھائی چارے اور محبت کی ضرورت ہے اور بھائی چارے کی ضرورت ہے، کوئی ضرورت نہیں ہے۔ تو یہ حکمران ہمارے پیپلے جو کرتے آئے ہوئے ہیں۔ इन्हनि जी तरजीहात में सिंध जी दौलत के लुटे सभिनी वॾेरनि खे गॾु करी शयुनि खे जीअं आहे तीअं बरकरार रखण जो फ़लसफ़ो आहे। असांजी कोशिशि आहे त सॼी सिंध जी आवाम खे गॾु करे सिंध जे माण्हुनि खे خوشحالی طرف وٹھی ونو، ترقی راہ وٹھی ونو۔ یہ اساں جی سوچ میں فرق ہے۔ یہی سبب ہے جو اسیں سمجھوں تھا ایوانن میں نہ ہوندے بھی اسیں حقیقی سندھ جی اپوزیشن ہیں، اسیں سندھ جی حقیقی اپوزیشن ہیں۔ آؤں سندھ جے تمام نیک مردن ایں شریف خاندان جے فردن کے اپیل تو کریاں تو خدا را انہیں گناہ میں شامل نہ تھو، انہیں گناہ میں پینجے متھے کے نہ کرو، کرو پینجے پیرن کے پینجے ہاتھن کے نہ کرو۔ اچھو اساں سان گرجی اساں جی قوت سان اساں سان بھی ہی کرے ان برائی دے آواز دے خلاف گرجی بھی ہو، اساں کے طاقتور کرو، اساں جی مدد کرو، اساں کا مدد وٹھو، پینجی طاقت گڈ کرو۔ پیپلز پارٹی ائی مسلم لیگ پئی ایک کھوٹے سکے دا بک پاسا ہیں۔ پیپلز پارٹی اور مسلم لیگ ایک کھوٹے سکے کے دو اطراف ہیں، لیکن سکہ وہی ہے۔ وہ اس کو حاجی کہتا ہے، وہ اس کو غازی کہتا ہے۔ ہم جان چکے ہیں بہت سے قریب سے جان چکے ہیں۔ مسلم لیگ جب اپوزیشن میں تھی تو بڑے ہمیں گلے لگا کے بڑے وعدے کر کے ہم یہ کریں گے، ابھی تو پتا چلا ہے کہ ان کو پسند پیپلز پارٹی ہے۔ کسی نے پوچھا ٹی وی پہ کوئی پروگرام آیا رہا تھا تو اس نے کہا کہ آپ کو وجنتی مالا پسند ہے یا وحید الرحمان، تو جو نیچے ناظرین بیٹھا ہوا تھا اس نے کہا مجھے تو مادھوری پسند ہے۔ تو مسلم لیگ کو بھی پیپلز پارٹی پسند ہے، تو ان کی پسند تو پیپلز پارٹی ہے، اور جو سب سے کرپٹ ترین اس ملک کی پارٹی ہے وہ ان کی پسند ہے، تو وہ خود کیا ہو سکتے ہیں؟ پہلے آپریشن ضرب عزم چلا، ابھی دار رد الفساد آپریشن شروع ہو گیا ہے۔ میں کہتا ہوں اسے کوئی فرق نہیں پڑے گا، بےمان حکمران اقتدار پہ بیٹھے ہوئے ہیں، اس سے کوئی فرق نہیں آئے گا۔ بھائی ہم تو شروع سے یہ کہتے آئے ہیں کہ بنیادی مذہبی جو تضاد ہے، ریاستی معاملات میں آپ نے مذہب کو ساتھ رکھا ہے، اس کے انتشار کی وجہ سے پورا ملک انتشار کا شکار ہو گیا ہے، اس سے جان نہیں چھڑائیں گے تبھی تک یہ آپ کا مسئلہ اور یہ آپریشن کامیاب نہیں ہونا ہے۔ اور حکومت پہ نال اور کرپٹ حکمران بیٹھے ہوئے تو کچھ نہیں ہوگا، کوئی فرق نہیں ہوگا، اربوں اور کھربوں کی یہ کرپشن کرتے رہیں گے، ملک لٹتا جائے گا اور ایک دن مکمل طور پہ بیٹھ جائے گا۔ جب تک اسٹیٹ اپنے دوست اور دشمن نہیں پہچانے گی کون محب وطن ہیں، کون دشمن ہیں، کیا جو چور اور لٹیرے ہیں وہ وطن دوست ہو سکتے ہیں؟ قطعی نہیں ہو سکتے۔ تو کس سے کوئی فرق نہیں پڑے گا، کوئی فرق نہیں آئے گا جب تک اس میں تبدیلی نہیں آئے گی۔
हुकुमरानन सिंध जे मानन जा ज़हन ज़मीर ज़मीन धंधा सब खपाए सब फिटाए सब तबाह करे चुका है। एतरो तसीब असांखे ईमान जी कुवत ते असां पंहिंजी ईमान जी कुवत ते एॾनि कुवतुनि सां एतिरनि वॾनि पैसे वारनि सां ईअं बीहंदासूं इनशाला ताला टकराउ कंदासूं जो माण्हू ॾिसंदा। असां कंहिं बि तरह सां उन्हनि कुवतुनि खे बि शारदा करियूं त सिंध जी तारीख़ी क़ौमी हैसियत ऐं जाग्राफ़ियाई हदुनि सां जिन बि मज़ाक कई उन्हनि जी बि ॻाल्हि मज़ाक बर्दाश्त न कई वेंदी। हिननि सिंध जे माण्हुनि खे बुनियादी इंसानी हक़नि खां महफ़ूज़ यानी ग़ैर महफ़ूज़ करे छॾियो आहे। यूनाइटेड नेशन्स हींअर क़रारदाद पास कई आहे त पीअण जो पाणी ऐं निकासी इंसान जो बुनियादी हक़ु आहे जेको हर रियासत खे ॾियणो आहे यानी इंसान जो बुनियादी अधु सिंध जेको आहे सो किचरे ऐं गटरनि जो पाणी थी पियो जंहिंमें मरण पिया माण्हू हेपेटाइटिस बी में सी में माण्हू मरनि। ही करप्शन नाअली ना इंसाफ़ीअ जे ख़िलाफ़ ई सॾु आहे। ॿियो सिंध मार्च छा आहे? असां हिन जे लाइ नई सिंध जी अॾावत जे लाइ बुनियाद रखणो आहिनि। जिन माण्हुनि जा बि जिन क़ौमी कारकुननि जा ज़हन ऐं ज़मीर अञा ताईं ज़िंदा आहिनि उन्हनि खे यकीन करणु घुरिजे त तब्दीली मुमकिन आहे। जिन पंहिंजा ज़हन ज़मीर ऐं किरदार ख़तमु करे छॾिया आहिनि उन्हनि ते को बि ईमान कोन्हे। असांजो हमने मुल्क की तमाम सेक्युलर डेमोक्रेटिक लिबरल नेशनलिस्ट पार्टियों के को साथ लेके चलने का तैयार किया हुआ है। यही वजह है कि आज हमने बलूचिस्तान नेशनल पार्टी से किया अलायंस किया है। आगे चल के और भी इसी नोयत की जो जमायतें होंगी हम उनके साथ अलायंस करके मुल्क को बेहतरी की तरफ ले जाएंगे। दोस्त आऊं पंहिंजे ॻाल्हि खे आख़िरी हिकिड़ो पैगाम ॾींदुसि उन सां ख़तमु कंदुसि। सिंध मार्च हिते ख़तमु न थी आहे, हितां शुरू थी आहे। हितां ख़तमु न थी आहे, हिते ख़तमु कान थींदी, हितां शुरू थींदी। असीं इंतिहाई एतमाद सां चई सघूं था त पूरो शहर खुलियल हो, कंहिं बि दुकानदार खे कंहिं बि माण्हूअ खे कंहिं बि क़िस्म जी तकलीफ़ न थी आहे ऐं कीअं पुरअमुन माण्हू अची हिते अॼु अची एहतजाज कयो आहे। इन जे लाइ आऊं तमामु दोस्तनि जो शुक्रगुज़ार आहियां। असां आदमशुमारी खां पोइ आदमशुमारी खां जल्द पोइ असां सॼी सिंध में हर ज़िले सतह ते इहा सिंध मार्च कंदासूं ऐं आख़िर में अगस्त जे महीने में इनशाला ताला वरी कराचीअ में असीं इहो करे ॿुधाईंदासूं त सिंध मार्च छा आहे। हितां शुरूआत थी आहे, असां पंहिंजे प्रोग्राम तां न हटंदासूं। असां बुराईअ जे ख़िलाफ़ अज़म कयो आहे, जिहाद कंदासूं। जिहाद इहो थींदो आहे त असां पंहिंजो रतु विलो ॾींदासूं। तव्हां दोस्तनि जी वरी मां आऊं आख़िर में ॿ टे तव्हां खां ॻाल्हियूं ज़रूरु चवंदुसि। देश ऐं तव्हां खां रेफरेंडम वठंदुसि, हथ खणी मूंखे महिरबानी करे ॿुधाईंदो। दहशतगर्दी रिश्वतगर्दी इंतहा पसंदी मुर्दाबाद, इंतहा पसंदी
असां के मजहब के नाले में जो गुमराह कर वे असी उन्होंने चूं तो रुगो ही बेईमान सियासतदान असाज मुकाबले ना पर जिन मजहब के नाले से असा के विड़ाइन था असा के मारीन था असो खून कंदा वे भी असाजा ओतरा ही दुश्मन है तवा दोस्तों की मेहरबानी सामीन इन सा गडी ही प्रोग्राम जो सिंध मार्च सिंध यूनाइटेड पार्टी के तरफा रिश्वतखोरी इंता पसंदी बेन मसलन के खिलाफ हो सो पाजी पुजारिया के पोतो आखिर में अवां साईं जलाल महमूद शाह वाज लफ्ज में चयो त ही जका अज मार्च जो थो है यो आखिरी मार्च ना है बल्कि ही पहरो मार्च है हाँ सजी सिंध के अंदर इन किस्म जहाँ मार्च थींदा जाफर मेमण के रेडियो वाइस ऑफ सिंध लंडन ता हैदर चौक हैदराबाद में इजाजत दीदा अल्लाह वाई बुधंदा रहो रेडियो वाइस ऑफ सिंध लंडन अवाजी समातुन ताई रेडियो वाइस ऑफ सिंध लंडन।